हेलो, राम राम जी सारयां नै, स्वागत है थारा अपणे एक और नए व्लॉग में। उम्मीद है तम सारे ठीक होगे। अर जे भाई बहन कोई उदास हुए तो भाई अपणा व्लॉग देख लियो, क्योंकि अपणा व्लॉग में कोई झाड़ फूक की कोनी, स्माइल जरूर आओगी, हंसी की जरूरत है। अपणे व्लॉग देखते रह्या करो, खून बढ़ांदे रह्या करो, और भाई सब राजी खुशी रह्या करो। फिर मन्नै हो री थी कॉलेज में जाण खातर वार, फिर मैं हो गई थी तावली तावली, आ गई थी नीचे। याड़ै आके मन्नै देख्या भाई देसी तो जमा देसी होया करै, इन देसियां के कप्पां में गुजारे ना होए, भरया करै कटोरियां में चा। अर भाई फिर मैं देखूं थी टिफिन टाफन तैयार कर दिया के ना कर दिया। फिर भाई मन्नै देख्या आज तो मेरी मामी न्यू बोली, "तू देसी देसी करै, तू भी कटोरा में चा पी।" मखा जरूर। फिर मेरा कमरा हो रहा था जमा तहस नहस। फिर मैं इसनै न्यूए छोड़ के मखा भाई मामी आप संगवांदी रहगी। फिर उसके बाद मन्नै देख्या मामी मेरे व्लॉग देख, मेरे व्लॉग में अपणा आप नै देख के खूब राजी हो री थी। फिर मैं चल री थी कॉलेज की तरफ। फिर मन्नै देख्या धन्नो बसंती रोज कदे ना साथ छोड़ती भाई, दोस्ती हो तो इन बरगी। फिर मैं गई नानी धोरै। बड़े बुजुर्गां का आशीर्वाद भी जरूरी है। मैं नानी का आशीर्वाद लेकर जाया करूँ रोज कॉलेज। फिर नानी नै मेरे तै दे दिया आशीर्वाद। फिर नानी भाई सब तै हाय करै थी, राम राम करै थी भाई। नानी भी खूब राजी हो जब मैं वीडियो में लेऊँ हूँ तो। फिर उसके बाद यार मेरी मामी जमा परेशान हो री थी, इसकी तबीयत खराब हो री थी भाई कई दिन। सुबेरे भाई मैं सब तै मिलके जाया करूँ, मैं टोहूँ थी मेरा मामा नै, मेरा मामा किते ना पाया। मेरा मामी बोली, "ये जमा गेम खेलता पाओगा, देख लिए चाहे।" मन्नै मेरी मामी गेल 500 की शर्त लगा ली थी, ये डबा दिए मेरे भाई 500 रुपये। तामे देख लियो भाई जी, जमा दुखी हो गया, तड़के तड़क नुकसान हो गया था। उसके बाद भाई मैं चल दी थी कॉलेज की बस की तरफ, क्योंकि भाई, अर एक भाई म्हारा गाम का सरपंच जे या वीडियो देखता हो तो भाई म्हारी गाल बनवा दो ना, म्हारी कोई सी ना कोई सी बहू की टोकणी जरूर फूटेगी। अरे टोकणी तो छोड़ो, गोडे भी फूटे। बाकी सब मजाक की बात है भाई, म्हारा गाम का सरपंच है बढ़िया। फिर उसके बाद मन्नै देख्या मैं आड़ै गई, आड़ै मेरी मामी लाग री थी पाणी नै वेस्ट करण। मन्नै समझाई, मामी ना मानी। फिर मन्नै देखी दूसरी मामी लाग री थी सेवा बाड़ी करण में। उरै मेरा मामा, एक मामा लेट्या था, दूसरा मामा स्कूल खातर तैयार हो रहा था। फिर मैं मेरी मामी इस टाइम दूध देण लाग री थी बादाम का। मैं मेरी मामी तै बोली, "ना तो इसका दिमाग पर असर कर रहे हैं, बादाम एक्सपायर एक्सपायर तो नहीं है, क्योंकि हरकत इसकी जानवर आली है।" मैं कंफ्यूज हो। उसके बाद भाई मैं भूल आई थी बुक, फिर मेरी मामी नै आड़ै तै पार्सल कर दी थी। यार यो है भाई म्हारा पार्सल करण का अड्डा, एक घर तै दूसरा घर में। फिर मैं चली गई थी नीचे, मखा बस आ ए गई जमा, क्योंकि म्हारा अंकल म्हारी आंटी तै रोजे लड़ के आवै है ना, वो बाट देखता। फिर हम चल दिए थे कॉलेज की तरफ। आज बस जमा खाली थी, या खाली बस देख के भाई मेरा न्यू जी कटै है कि मैं क्यों जाऊँ हूँ, मन्नै क्यों जाणा पड़ रहा है। घर तै कॉलेज तक का भी भाई रास्ता खूब बड़ा हो जा, हम चुगली करके भी छक ल्यां हां, सो के भी छक ल्यां हां, मारपीट करके भी छक ल्यां हां, वो तो ठीक है, बस में गाणे चालै तो हो जा थोड़ा सा टाइम। कदे तो ये अंकल जमा न्यू भजाण लाग जे है अपणी बस नै, कदे यो इतनी कछुआ की चाल चलावै है। कॉलेज ना पहुंच के देंदे भाई। असली बात तो या, जी दिन म्हारे धोरै चुगलियां का कंटेंट कम हो, उ दिन तो हमनै रास्ता लागै लंबा, जी दिन हो चुगलियां का कंटेंट ज्यादा, उ दिन चाहे 2 घंटे पाछै पहुंचा दो। फिर हम पहुंच गए थे न्यूए चुगली करते करते ही, क्योंकि चुगली तो मैं भी लाग रही हूँ करण, तुमने ध्यान दिया हो। तमनै भी चुगली पसंद आवै है, ध्यान तो के देओ थे तम। फिर हम पहुंच गए थे कॉलेज उतर के ना भाई, कॉलेज उतर के यहाँ दो चार फॉर्मेलिटी करणी हो है। फिर मन्नै भाज भूज के देख्या कि भाई कोई साइन सुइन हो भाई, भीड़ तो ना लाग रही। फिर मन्नै जाके सब तै पहला देख्या, शांति थी सारे कै, लेकिन ये तीन मैडम पता नहीं शांति क्यूकर भंग कर रही थी। फिर भाई रजिस्टर में साइन सुइन करके ना फिर हम पहुंच गए थे क्लास। मेरा हो गया था लेक्चर फ्री पढ़ा पढ़ू के। फिर या जूलॉजी आली लाग रही थी इन बालकां नै पढ़ाण, पढ़िया भी ना रहे थे, या भी मेरे तै न्यू कह रहे थे, "मैडम व्लॉग में ले लो, व्लॉग में ले लो।" आज थमनै ये इतने सीरियस ज्यां तै लाग रहे, क्योंकि भाई मैडम नै इनके खूब खान खींच राखे हैं। काम तो ये करदी कोन्या, चुगलियां में इनका ध्यान, खाण पीण में ध्यान। इसके बाद भाई मेरा लाग गया था दूसरा लेक्चर, मैं जाऊँ थी रास्ता में, फिर रास्ता में मन्नै देखी या प्यारी सी तितली या भी न्यू बोली, "भाई मन्नै भी ले लो व्लॉग में।" मैं नाट सकूँ के फिर इसनै। फिर मखा बेबे लै तू आगी व्लॉग में, खूब सुथरी आई है। मखा लै इब उतर अपणी जगह पर चली जा, या जमा नाटै थी न्यू कह सुथरी ढाल लिए, सुथरी ढाल लिए। जद जाके मसां ए दिखाई वीडियो इस तरह, जद जाके बैठी है पेड़ा पे। फिर भाई हमनै लागी थी भूख, हम पहुंच गए थे कैंटीन में। मेरी बॉटनी लैब के लागदी भाई या कैंटीन, अर मैं सोचूं, मैं मैडम ताईं भी कह रही थी, मखा कैंटीन में तो सोर क्यों ना आंदा। फिर देख्या भाई उरै तो बालक ए ना बैठते आजकल, क्योंकि भाई फ्री हो गए थे बालक। फिर उसके बाद हम चल दिए थे घर की तरफ। भाई थक थका गए थे, व्लॉग बण्या कोनी बीच में, माफ करियो इस खातर। इस टाइम तो बस न्यू हो जा भाई, क्यूकरे घरां पहुंच जाओ। फिर घरां पहुंचण के बाद मन्नै देख्या भाई उरै तो आधी रात आ रही थी मेरे घरक्यां की तो सारी। फिर मेरी नानी मन्नै देख के ही उठ गई थी, क्योंकि भाई मेरी नानी मेरा खूब इंतजार करया करै। उसके बाद मैं सो गई थी। फिर देख्या भैया मेरी नानी अर या मेरी बेबे बैठ के आड़ै पता नहीं के लाग रहे थे करण, ट्यूशन आले बालक आ लिए थे मेरे। फिर मखा चाय पी के जाऊंगी ऊपर। फिर ये भाई मैं गई तो इन धोरै ऊपर, ये सारे हेलो करण लागे, तमनै राम राम कर, बहुत प्यारे बालक है भाई सारे। बाकी ये दिखण के शरीफ लागै, शरीफ इनमें तो कोई सा नहीं है। वाए बात सै सूधी छिपकली, माच्छर घणे खाया करै। खैर मैं भाई इन धोरै फोन के छोड़ गया, देखो इननै के करम कांड करे। मैं हूँ प्रीति दीदी का राइट हैंड, उनके ट्यूशन पर पढ़ा करूँ। आज मैं इन सारे ने डिस्क्राइब करूंगा। राम राम जी सारे। राम राम जी सारे। तो ये आपने दिखदे होंगे, या है दिव्या, सॉरी, या है बहुत ज्यादा रोंदड़ी और शिकायती। और यू है उसका भाई। यू अलग अलग तरह की वेशभूषा पहर के आया करै सारी ना। आज यू फौजी बन के आया, कल नु के बेरा के बन के आ जाएगा, ये मैं न्यू बताऊंगा। और या है उसकी पार्टनर, ये दोनों शिकायतली और चुगली करया करै। और यू है इनका भाई, यू दिखाया नहीं करता लेकिन यू कर बहुत कुछ दिया करै। आपने मेरा तो बेरा होगा, यू है मेरा पार्टनर, ये सारे म्हारी शिकायत लाया करे, फिर दीदी हमने तोड़्या करे। तो thank you. तो ये सारे मैंने डिस्क्राइब कर दिए हैं। अरे दीदी आने वाली है, मैं फटाफट से जाकर अपनी सीट पर बैठ जूं, म्हारा यो साइकिल न्यूए चलता रहोगा। तो thank you, bye. Bye bye bye. हम सुधा ने खो दिए गाम, इनके ऊपर यह कहावत जचा है। तो इन हम फोन न दे दीवा क्या, और मैंने आप तो बता दी है। तो दीदी का फोन है और कैमरामैन भी मेरा दोस्त है, ये मैंने पक्का बेरा लाग लिया, हमने इनकी बेइज्जती मार दी, तो ये दीदी आगे कहूंगे तो हम पक्के पीटने हैं आज मैं और कैमरामैन। तो ठीक है, बाय दीदी। और चलो आज बात बात में दिखा दी दीदी। तो देखो दीदी हमने कुकर पीटा करा। मन्ने फोन की तरफ ध्यान ना दिया था, ये खूब चिल्ला चिल्ली कर रहे थे भाई, मेरा उठ जा। मन्ने फिर ये खूब गड़े भाई, खूब कुट्टे आज तो मन्ने भाई, देखी जाएगी मखा जो होगा भाई। फिर उसके बाद यो आ गया था मेरा भतीजा भाई, यो भी न्यू बोल्या मैं भी पढ़ूंगा बुआ। मखा आजा भाई, तू ना पाछे रहिए बुआ के खून पीने में, आजा तू भी पी ले खून जोण सा रहा है भाई। उसके बाद बस इन्हें पढ़ा पढ़ू के मैं होगी थी फ्री। उसके बाद भाई मैं देख गई नीचे, यो मेरा भाई भाई पढ़ना नहीं लिखना नहीं है कि यो गेम, यो बेरा नहीं कौन सा गेम सै, क्यूकर सै, रोटी ना धरी रहे हैं, खाना नहीं पीना नहीं, आ जाओ भाई तम भी खा लो खाना। और इसके बाद भाई मेरी मामी ने कुछ ना कहती, इन छोरे ने ये घर के सर पर चढ़ाए रहे हैं भाई। मैं तो मारूं इनका चार कान। पहला का टाइम के कहावत थी, को तो कहा करता रोटियां की बाट देखे, आजकल के बालक रोटियां ने बाट दिखाण लाग रहे हैं। पढ़ना नहीं लिखना नहीं, सारे करतब उल्टे हो लिए इनके, मानने ना कहे। भाई फिर मन्ने देखे इस कमरा में तै भी खूब आवाज लाग रही, फिर देखे यो मेरा भतीजा जमा नहीं टिक रहा था, जमा भी यो मेरा भाई भी की गैल लाग रहा था, या सोण का नाम ए ना ले रहे थे। 11:30 बज गए थे और फिर मेरे ताई भी कह रहा था, मैं तो कहूँ बेटा सो जा सो जा, ना बुआ आजा आजा बुआ, खेलांगे खेलांगे। फिर उसके बाद भाई बुआ धोरै तो कड़े था इतना टाइम, फिर यो और लाग गया खूब शरारत करण बोल्या। फिर इसकी माई ना जीण ना दे रही भाई, कदे कुछ करे इकी गैल, कदे कुछ करे है, फिर हो जाए है शुरू। मखा ले सोवेगा सोवेगा भाई, यो भी थक गया था, मैं भी थक गई थी। चलो फिर इब ताम भी थक गए होगे, मिलांगे कल के व्लॉग। भाई तम भी हंसते खेलते रहा करो, छोटी सी जिंदगी हो भाई, अपने परिवार वाले ने खुश रखा करो, नुए मौज मस्ती काटा करो। दुनिया का के है, दुनिया तो दो अच्छी कहेगी तो दो बुरी भी कहेगी। फिर भाई मिलांगे कल के अपने नए और व्लॉग में। Bye bye.